अस्सलाम वालेकुम, आदाब। आप देख रहे हैं स्टेट ऑब्जर्वर, मैं हूं आशिया खान। जम्मू कश्मीर को केंद्र शासित प्रदेश का दर्जा मिल चुका है। वहीं अगर हम जम्मू कश्मीर यूटी की बात करें तो दफ़ा 370 हटाए जाने पर जम्मू कश्मीर के यूथ को बड़े-बड़े सपने दिखाए गए थे कि डेवलपमेंट होंगी, रोजगार के नए-नए साधन मिलेंगे। वो कहीं तो नज़र नहीं आया। हमारा सारा यूथ तो सड़कों पर है, पर देखें, अभी बीजेपी अपनी जश्न मना रही है 5 अगस्त से। इसी पर हमारे साथ खास बातचीत करने के लिए सोशल एक्टिविस्ट हैं प्रताप सिंह जम्वाल जी जुड़ते हैं। स्वागत है सर आपका। धन्यवाद आपका। देखिए, आपने कहा बीजेपी स्वागत कर रही है, इसका जश्न मना रही है। डोगरी गल्ल सांझा करचै कि अस डुग्गर धरती दे लोक आं। दिक्खो, बीजेपी गी सिंपल जेही गल्ल ऐ, बड़ी सादी जेही गल्ल ऐ, सिद्धे लफ्जें गी बेचो जनता पार्टी अस आखने उसी। अज्ज तुस दिक्खी लैओ, कुसै स्टेट दा, कुसै राज्य दा दर्जा खत्म करियै उसी तुसें यूटी बनाई दित्ता। स्वर्गीय महाराजा हरि सिंह होरें जेह्ड़ा इक साढ़ा सम्मान सानूं दित्ता हा डोगरें गी, हिंदुस्तान कन्नै सानूं मलाने आह्ले स्वर्गीय महाराजा हरि सिंह होर हे। लेकिन एह् बेचू जनता पार्टी जेल्लै सरकार बिच आई, इ'नें केह् कीता तुं'दे सामनै हा, अपने आप गी बेची आए एह् ओह् भारती जनता पार्टी दे लोक। अज्ज तुस दिक्खी लैओ, साढ़ी स्टेट खत्म करी दित्ती, साढ़ी पहचान खत्म करी दित्ती, ते एह् नमूने मोए लगे होन जश्न मनान। इ'नेंगी शर्म निं आंदी ऐ? इ'नें अपना, भैया, पैह्लें तुसें अपना जेह्ड़ा मान सम्मान हा, ओह् तुसें आलरेडी गिरवी रक्खी दित्ता। और अज्ज सानूं दिल्ली दा गुलाम बनाइयै रक्खी ओड़ेआ, जिस डोगरें दा 200 साल पराना इतिहास ऐ, साढ़ा इक अपनी पहचान ऐ। अज्ज तुसें सानूं, मतलब, इ'यां गुलाम बनाइयै रक्खी ओड़ेआ दिल्ली आह्ला कि जो इशारा करङन, ओह् आखङन, "सिट डाउन पुत्तर, सिट डाउन, स्टैंड अप," ते पुत्तर स्टैंड अप होई जा। भाइया, एह् सिस्टम निं चलना। डोगरी बिच आखदे ना, "डोगरों की बस्ती में अपने अपने डेरे हैं।" जे भारतीय जनता पार्टी वाले लोग, आपके मुंह पे आपके और मेरे मुंह पे मेरे हैं। एह् ओए डोगले लोक न, एह् डोगलें दी बस्ती बनाई दित्ती इ'नें। टनल पार जंदे ते तां इ'नेंगी, महाराज, जो ऐ, बस, बस जी, तुस साढ़े मामे दे पुत्तर जी, स्कालरशिप बी लेई लैओ तुस, नौकरियां बी तुसेंगी देनियां। ते जेल्लै ओह् घसमुन्न मारदे नी, ते ओह् बी खाई आई जंदे। पिच्छें दिक्खेआ नी तुसें, बी पार्टी होई, इ'नें पुच्छेआ, "महाराज, जम्मू आए भाई, बी पार्टी होई, एड्डी बड्डी साढ़े धर्म दे उप्पर आहत होएआ, तुस केह् करदे रेह्?" "ओ भाई, अस उप्परले छत्त बैठे, ख'ल्ल होई, सानूं पता निं चलेआ।" दिक्खो भाइया, जे पता निं चलेआ, तुस केह् फ्हीम खाइयै सुत्ते दे हे केह्? एह् ओह् भारती जनता पार्टी दे लोक न। उत्थूं घसमुन्ने खाई जाने, चंडा बी खाई जाने। जम्मू आइयै, महाराज, इ'यां आखदे, इक दिल्ली दा भैया, महाराज, 56 इंच का सीना। मिगी दस्सो भैन जी, इक गल्ल सनाओ, थुहानू बी पुच्छी लैचै, तुस, मिगी लग्गा, अक्सर सारे लीडरें कन्नै मिलदे ओ। चाइना अंदर आया नहीं, हम बाहर गए नहीं, ते भाइया, साढ़ी जगह केह्ड़ी ही जित्थै लड़ाई होई गेई, साढ़े जवान शहीद होई, एह् बी ते दस्सी ओड़ो। खैर, मती गल्ल पुच्छो, तुसें अग्गें अपने नांऽ कन्नै खान लाए दा, ते में बीजेपी दा समर्थक नेईं ऐ, ते असें खामा-खा देशद्रोही होए ना, इस्सै गल्ला इसी इत्थै बंद करो, कोई होर गल्ल करने आं। चलिए, बात करते हैं प्रताप जी टोल प्लाजा को लेकर। जैसे अभी लखनपुर का टोल प्लाजा कुछ दिन पहले शुरू हुआ, अगर एनएचए 1 की गाइडलाइंस, एनएचएआई की गाइडलाइंस अगर हम ले लें तो वो 60 किलोमीटर के अंदर टोल होता नहीं है। जहाँ पे पहले टोल उखाड़े जाने की बात की जाती है, वहाँ पर नए टोल लगाए जाते हैं। इस पर आपका क्या कहना है? कु'न्नै टोल खाना, मिगी दस्सो। एह् पुत्तरें इं'दे कोल एफआईआर लग्गी दियां, एह् कल आह्ले इक नमीं लग्गी ऐ, इ'नें टोल खाना, मिगी दस्सो। पैह्लें चंद्र प्रकाश गंगा होर हे, टोल तोड़ने जंदे हे। ओह् कुर्सी मिली, पता निं केह्ड़ा, मिगी लग्गा ओह् 1000 डिग्री दा टैम्परेचर हा खरै उस कुर्सी दा। बाद बिच रिबन बी कटोन लगी पे उस्सै टोल दे। ते टोल टाल ना एह् उखाड़ी सकदे, ना किश। इक उ'नें चिट्ठी लिखी रविंदर रैना होरें, मिगी लग्गा तुसें बी सुनी होनी गल्ल। ओह् चिट्ठी केह्ड़े ट्राले उप्पर ऐ जेह्ड़ी अज्ज धोड़ी दिल्ली धोड़ी पुज्जा दी निं ऐ? इन्ने टोल उसी बी लग्गी गे कि ओह् दिल्ली धोड़ी नितिन गडकरी कोल ओह् चिट्ठी निं पुज्जा करदी ऐ। ते खाल्ली एह् फ्राड ऐ, ड्रामा ऐ। रविंदर रैना होर आखदे, "एक तरफ हमारा मुख्यमंत्री बनेगा, हम टोल उखाड़ देंगे।" उं'दी गल्ल ही ना। भाइया, 25 नमूने दित्ते असें थुहानू, दो तुसें श्रीनगर दे लेई ले, मामे पुत्तर अपने पाए, किन्ने? 27 होई गे। इक तुसें बुआ दा पुत्तर पाई लेआ उधमपुर आह्ला, 28, 28 होई गे। 28 पीडीपी ते 28 तुं'दे। तुस 3 सालें मुख्यमंत्री बनाने दी गल्ल निं करी पाए। निर्मल बाबा दे सामनै पाकिस्तान दा शुक्रिया अदा करी रेहा कि चुनाव होए, बड़ा बड़ा शुक्रिया उं'दा, उं'दी गल्ल होई। पाकिस्तान जिंदाबाद दे नारे, इक जिसी दिक्खो, जित्थै कानून बनदा, लोकें दा भविष्य तय होंदा, एड्डा बड्डा उसी मंदर आखो, मस्जिद आखो, गुरुद्वारा आखो, उस तों ज्यादा उसदा मान सम्मान ऐ विधान सभा दा, उत्थै पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लग्गी। एह् तां निं बोली पाए ते टोल उखाड़ना। ते शायद मिगी लग्गा दा रविंदर रैना होरें पिच्छें आखा दे कोविड होआ, होआ नेईं होआ, रब्ब जानदा, जां ओह् डाक्टर जानदे, जां फिर ओह् डाक्टर सनाई सकदा जेह्ड़े उ'नें गाने सना दा हा अंदर बेहियै, शायद ओह् बी सनाई सकदा इस गल्ल गी। ते मिगी लग्गा दा टोल टाल एह् तोड़ी निं सकदे। ते हां, शायद रविंदर रैना होर मिगी लग्गा दा जेसीबी दी ड्राइविंग सिखङन। ते पिछले दिनें एह् सुनने बी आया कि ओह् शायद चज्ज सिक्खा दे ओह्दी, तां करियै इक ट्रायल उ'नें दस्सेआ, कच्ची छौनी बेचारे गरीबा दी दकान भन्नी दी। ते मिगी लग्गा दा ओह् शायद त्रिकुटा नगर दफ्तर दे बाह्र लाई दी होनी जेसीबी पीले पंजे आह्ली, तुस बी आंदे जंदे नजर मारेओ। ते मिगी लग्गा जिस दिन उ'नें ड्राइविंग सिक्खी लेई, उस्सै दिन टोल टुट्टी जाना। और सिद्धी जेही गल्ल अस दसचै ना, अस डोगरा लोक आं, अस इ'नें नमूने मते च बर्दाश्त निं करी सकदे। दिक्खो, बड़े बड़े फन्ने खाने ते ऐसे ऐसे लीडर हे जेह्ड़े अपने आप गी जम्मू दा ठेकेदार आखदे। अज्ज जनता ने उ'नेंगी ख'ल्ल बठाइयै रक्खी ओड़ेआ, ते एह् केह्ड़े पासै दे न? बाकी इं'दे कोल अस पूरे भांति तरीके कन्नै अस इ'नें पहचानने आं। एह् ओह् लोक हे जि'नें 2008 दी बम बम भोले दी एजिटेशन दा दुरुपयोग करियै 11 एमएलए बनाए ते इं'दे सत्त क्रॉस वोटिंग करियै ना अपने कपड़े बी टनल पार तुआरियै आई गे हे। एह् भारती जनता पार्टी दे एमएलए, तां एह् बिकी गे, तां इ'नें कोई शर्म निं आई। हून टोल तोड़ना, ठीक ऐ, तोड़ै रविंदर रैना टोल। सब तों पैह्लें कराटी में चुकगा उस मलबे आह्ली, जिस दिन टोल तोड़ग ना, ते सब तों पैह्लें अ'ऊं जागा, अपने बी जेह्ड़े कन्नै मेरे हैन, उ'नें बी लेई चलगा, "भाइया, मलबा चुक्कियै अस साफ करी देगे, टोल तोड़ेओ।" प्रताप जी, अगर हम बात करें, जो हमारे जम्मू कश्मीर का यूथ है, उसको बड़े बड़े सपने दिखाए गए थे कि चलो, 370 हटा है, अब आपको रोजगार के साधन मिलेंगे। यहाँ तक दावा किया गया था कि यहाँ पर प्राइवेट इंडस्ट्रीज आएंगी। पर अगर आप देखें पिछले साल की और इस साल, जो एक साल कंप्लीट होने को है, अगर हम देखें, हमारा पूरा यूथ ही सड़कों पर है, किसी को कोई रोजगार नहीं मिला। अभी अगर हम 10,000 नौकरियों की बात ले लें, कही गई थी, 8,000 कुछ नौकरियां आई हैं फोर्थ क्लास में, उसमें भी ग्रेजुएशन वाले अप्लाई नहीं कर सकते। इस सब को आप कैसे देखते हैं? हां जी, गल्ल इ'यां ऐ, इक नौकरी जां रोजगार मी ते थुहानू जां मिगी लग्गा भाई साहब कैमरा चलाने आह्ले नेईं लब्भा, पकौड़े तलने दा कम्म दित्ता मोदी साहब, नेईं तले असें, गल्ल बक्खरी ऐ, जां थुहानू तलने निं आंदे होने। ते इ'यै होई सकदा, रोजगार ते दित्ता उ'नें, चाह् ओह् आपूं बनाई लैंदे, चाह् दा उ'नें कम्म सखाया निं, उ'नें आखेआ भाई पकौड़े तली लैओ। इस तों बड्डा रोजगार केह्ड़ा देना? दिक्खो, रोजगार दित्ता इ'नें, रोजगार कु'नें दित्ता इ'नें? अडानी अंबानी गी दित्ता। अद्धे ते इं'दे जुआई भाई नस्सी गे फारन पैसा लेइयै, ते जेह्ड़े बाकी इत्थै रेही, अमित शाह दा, दिक्खो, अमित शाह दे मुड़े दा एड्डा बड्डा फ्राड औंदा। पिछले दिनें चर्चा चली, केह् होई गेआ? पीपीई किट बिच हिमाचल दा इं'दा जेह्ड़ा अध्यक्ष, ओह्दा नांऽ आया, केह् होई गेआ ओह्दे बिच? सिर्फ रोजगार जां एह् सारियां नीति सिर्फ साढ़े गरीबां लेई ऐ। इ'नें ठीक आखेआ, असें महाराज गरीबी हटाई ओड़नी, गरीबी कुत्थै? गरीब हटाई ओड़ेआ तुसें। हून पिछले दिनें जिस बेल्लै तुसें दिक्खेआ, कोविड दा चला करदा हा, साढ़े मजदूर लोक बाह्र जा, स्वच्छ भारत दा नारा दित्ता इ'नें, शिड़कां खूनै कन्नै लाल होइयां, पैरें दे खून निकली निकली। एह् गरीबी हटा करदे, ते गरीबा ही हटान लगी पेदे। ते बाकी रोजगार दी गल्ल, मोदी साहब आखदे, "महाराज, 2 करोड़ नौकरियां देगा में।" भैया, केह्ड़ी 2 करोड़? में, तूं मी दस्स ते स्हेई, अ'ऊं बी लैने गी दिल्ली आई जन्ना, पैदल चली पौगा, लेकिन 2 करोड़ ते दस्स कुत्थै न, केह्ड़ियां नौकरियां? हून इ'नें 7000 कड्ढियां। 7000 बिच मिगी दस्सो, एह् कुसी कुसी बंडनी? एह् कोई फुल्का ते है निं ऐ कि जित्थै दो बांदर लड़ा दे ते बिल्ली लेई जाए। एह् कोई फुल्का ऐ जेह्ड़ा तुसें, मतलब, द'ऊं दी लड़ाई करनी ते त्रीया लेई जा? मेरी गल्ल सुनो, 7000 फार्म किन्ना लग्गेआ? 2 लक्ख दे करीब करीब पुज्जा करदा। मिगी लग्गा ज्यादा होई गेआ होना। ते तुस ओह् 7000 नौकरियां, ओह् बी 3 लाख से ज्यादा फॉर्म लग चुके हैं। दिक्खी लैओ, 3 लक्ख, ते मिगी लग्गा दा शायद ओह्दे बिच खबरै तुं'दे बी कुसै भैन भ्राऽ ने लाया होना। ते मिगी दस्सो, ओह् कु'न नौकरी मिली? जिस बेल्लै नौकरी मिलने दी गल्ल आंदी, हून जेके बैंक दी गल्ल लेई लैओ जी, जेह्ड़ा इं'दा घरा दा बैंक ऐ, खैर ओह् बैंक जेके बैंक दे नांऽ रेही गेआ, इ'यां बीजेपी दा ही बैंक ऐ, अपनी मर्जी कन्नै कुसै गी लांदे ते अपनी मर्जी कन्नै एक्सटेंशन देआ करदे। इं'दे अपना बंदा, अपना बंदा हा ना इं'दा, अपने बंदे ने आखेआ, जिसलै जम्मू दे लोकें दी नुमाइंदगिरी ज्यादा ही, ओह् लिस्ट कैंसल होई गेई। ते मिगी दस्सो, कुत्थै इंसाफ देई सकदे? रेही गल्ल हून जेह्ड़ी नौकरियें दी, मिगी दस्सो, जेह्ड़े ग्रेजुएट जां पोस्ट ग्रेजुएट जां पीएचडी आह्ले न, इ'नेंगी केह् करना भाई? इ'नें कुतै कोई दाजा बिच भेजना के कुसै कन्नै के? ते जां फिर भाई इ'नेंगी कुतै, मिगी लगदा, सोचे दा उ'ऐ पकौड़ें आह्ली गल्ल ऐ। पकौड़े बी कुत्थै लाने असें? रेह्ड़ी फड़ी तुसें कोई लैन निं दित्ती जम्मू दे अंदर। जेह्ड़ा तुस बेचारा गरीब रौंह्दा, उसी तुस मारै पेई जंदे ओ। ते मिगी समझ निं लगदी, बीजेपी सिवाए झूठ दे ना, इं'दे कोल कुछ निं ऐ। तां में इन्नी आखना, इ'नें बेचो जनता पार्टी, में इस्सै गल्ला बार बार आखना, एह् इक ना बपारियें आह्ला कम्म करा करदी। दिक्खो, एमटीएनएल बेची ओड़ेआ इ'नें, एयर इंडिया बेची ओड़ेआ, बीएसएनएल बेची ओड़ेआ, एलआईसी अद्धी दुब्बी बेची ओड़ी, ते हून भाइया केह् बेचना? हून सानूं बी बेचगा जां अस बी रेही गेदे? बेची ओड़ भ्रावा, होर केह् करी सकना? हुकूमत ऐ तेरे कोल, अगली बारी ते तूं आना निं ऐ। आई जाइयै फ्राड केह् दस्सना? असें महाराज राम मंदर बनाई ओड़ेआ। अरविंद रैना होरें गी कोई गल्ल पुच्छो, पाकिस्तान दी साजिश। हून कोविड बी शायद पाकिस्तान ने भेजेआ होना, मिगी लग्गा दा, दिक्खेओ कुतै गल्ल करगे उ'नें ना पाकिस्तान दी साजिश ही। 4G नेईं चलाओ, चाइना दी बजह कन्नै निं चला। ते ओह् केह्ड़े केह्ड़े ड्रामे करदे न, किन्ना ड्रामा करदे यार। एह्दे कोला मतारी खोह्ली लैओ तुस, चार पैसे बी बनी जाने तुहानू, ते सारा एंटरटेनमेंट निं हो, जिन्ने चिर तुसें 4G निं चलाना। ते मिगी लग्गा ठीक ऐ, इ'यै शोशे छड्डियै, चलो, कोविड बिच साढ़ा बी टाइम पास होआ दा, क्योंकि इ'यै प्रताप जी, आपने 4G की बात कही है, जो हमारे गवर्नर साहब हैं, उन्होंने कहा, "मुझे 4G, मतलब, खोलने में हमें कोई आपत्ति नहीं है।" फिर इतना डिले क्यों है एक 4G खोलने में, जिससे कि हमारा व्यापारी वर्ग देखिए वो सफ़र कर रहा है, हमारे स्टूडेंट्स देखिए वो सफ़र कर रहे हैं। अगर हम हर किसी को देखें, 4G के पैक के पैसे देके उनको 2G की सर्विसेज मिलती हैं, तो इस पे आप क्या कहेंगे? देखो, स्टूडेंट कुत्थै सफर करा, केह् करना स्टूडेंट ने? नौकरियां है निं ऐ ते केह् करना, पढ़ियै करना केह्, मिगी दस्सो ना। इ'नें आखेआ डिजिटल ट्रांजैक्शन, करनी केह् डिजिटल ट्रांजैक्शन? जेल्लै तुसें नोटबंदी कीती, दिक्खो साढ़े ग्राएं बिच ना, साढ़े जिन्ने बी तुस दिक्खो, अ'ऊं बी ग्राईं आं, साढ़े ग्राएं बिच केह् होंदा कि जेह्ड़ी साढ़े लेडीज होंदियां ना, उ'नें कुतै खिंद खंदोलू बिच, कुतै नुक्करा ना, सरैने सरूने थल्लै कोई पैसे रक्खे होंदे। इ'न्नै मोए ने ओह् पैसे बी बाह्र कढाई ओड़े। डिजिटल ट्रांजैक्शन केह् करनी? रौह्न किश निं दित्ता कोल, ते डिजिटल ट्रांजैक्शन करनी कि'यां? दस्सो, केह् करना फौजी? बाकी दिक्खो, फौजी तुसें गल्ल कीती, एलजी साहब ने आखेआ, लेकिन उं'दा पावा ना, शायद ओह् साढ़े इत्थै देआर होंदा, लेकिन मिगी लगदा शायद ओह् देआर हिल्ली जंदा। इं'दा पावा यरा कच्चा ऐ कोई, ओह् दिल्ली आह्ले बल्लै ल्हाई ओड़दे, फिर ओह् आखदे, "नेईं, नेईं, हालात हाल्ले ठीक निं ऐ।" दिक्खो, 4G दे अंदर तुसें करोड़ां रपेआ साढ़े नौजवानें दा, साढ़े लोकें दा तुसें गबन करी लेआ, ओह्दा स्हाब कु'न्नै देना? कोई आखै ते तुसें रिचार्ज 4G दा कराना, देना 2G, ओह् बी केईं जगह साढ़े ग्रांऽ चले, उत्थै चलदा ही निं ऐ, मोआ मोआ चलदा, पता निं चलदा। मेल बी खोलो, सवेरै दिक्खने ते ओह् शामीं धोड़ी पता ही निं चलदा। ते कुसै बेल्लै कमैंट ऐसा होंदा, सानूं कमैंट बी पता चलदा, सानूं गाली होंदी दित्ती बीजेपी आह्लें ने, ते ओह् बी निं लभदी ऐ। ते दिक्खो, एह् 4G दा इ'नें जेह्ड़ा ड्रामा रक्खे दा, बाकी ठीक ऐ, जियो जोआई साहब जिंदाबाद, इक उं'दा कांग्रेस दा जोआई ते इक इं'दा जोआई चला करदा, रजा दे इ'नेंगी, इत्थै जोआइयें गी रजाने आह्ली नीत चली पेदी ऐ। ते अस इ'यै गल्ल आखगे भाई, तुसें साढ़े जनता कन्नै, अस जनता ऐं, साढ़े कन्नै जेह्ड़ा तुस स्हाब कताब कीता ना तुसें, थुहानू ना तवी दे पानी कन्नै बी न्होई आगे ना, तां बी तुसें पवित्तर निं होना भाइया। थुहानू कुतै होर ऐ कोई काले पानी बिच्चा त्रौंके त्रांके करागे ते पाप उतरने, इन्ने पाप होई चुके दे साढ़े इत्थै निं इं'दे पाप उतरने। ते में इ'यै गल्ल आखगा इ'नेंगी, भाई बस करो, इन्ना झूठ निं बोलो। इक पता निं झूठ कुत्थूं मारदे न। ओह् परानी फिल्में बिच ना इक गीता होंदी, तुस दिखदे परानी फिल्मां दिक्खेओ कदी, ओह् दविंदर शविंदर ओह्दे ना जज्ज सानूं गीता लेआंदे, "मैं जो बोलूंगा सच बोलूंगा।" ओह् गीता केह्ड़ी ऐ? कुतै जागे ना भैन जी, आखेओ भाई, ओह् प्रताप बी पुच्छो, "गीता मिगी बी देई ओड़ो, अ'ऊं बी 10 झूठ बोली लैं।" ओह् केह्ड़ी गीता दी कसम खंदे न? एह् ओह् गीता रक्खी दी इ'नें, बल्लै जंदे कसम खाई जंदे, बस बस लोकें लगदा जो बोला दे सच्च बोला दे, रविंदर रैना नेहा सच्चा आदमी कोई निं। लेकिन सिवाए झूठ दे कक्ख निं बोलदे। ते साढ़े लोकें ने इ'नें फ्राड कीता, साढ़ा मान सम्मान डगाया, साढ़ी पग्ग गी इ'नें दाग लाइयै रक्खी ओड़ेआ। स्वर्गी महाराजा हरि सिंह हुंदी जयंती उप्पर एह् बोली निं पाए। कौंसल बिच बिल आंदा, लेकिन विधान सभा बिच निं लेआई सकदे। लेआना कि'यां हा? मामे दे पुत्तर मारदे न चित्त, मूंह नहीं कड्ढन दिंदे। अम्मा किश बोलदी, ताड़ियां मारदे, "महाराज दिक्खो जी अम्मा किन्ना अच्छा बोली।" ओह् इ'नें चार गालियां बी देई ओड़दे, तां नहीं इ'नेंगी समझ लगदी। ते इस्सै गल्ला 23 सितंबर बी आ करदा, असें इ'नेंगी फिर इ'यै गल्ल आखगे, भाइया, अपने चरित्र कन्नै, अपने जमीर कन्नै पुच्छो, जिस धरती पर तुसें वोट लैता, कोई जिम्मेवारी बनदी ऐ, महाराजा हरि सिंह हुंदे प्रति स्हेई निश्ठा रक्खो। तो आपका क्या कहना है, जो स्टेटहुड है उसको वापस लाना चाहिए या नहीं? भैन जी, गल्ल इ'यां, स्टेट ते असें लैनी ऐ, चाहे इ'नें निग्गर दो कन्ना पर निं टकान पौग, स्टेट ते भाइया लैनी लैनी। किन्ने चिर डिले करी लैङन? एह् दिल्ली आह्लें दी निं इत्थै चलनी ऐ। एह् कोई अविनाश राय खन्ना पन्ना आई जाग ते कोई राम माधव नांऽ रक्खने, ना राम बनन होंदा, ना माधव बनन होंदा। साढ़े कन्नै जेह्ड़ी इ'नें जाति कीती ना, अस एह्दा बदला लैगे। डोगरा हमेशा संघर्ष करदा रेहा। साढ़ा इतिहास ऐ 200 साल पराना। महाराजा गुलाब सिंह होरें जम्मू कश्मीर दी रियासतां न जेह्ड़ियां अफगानिस्तान थमां अस्काई चीन धोड़ी, इत्थूं धोड़ी पजाई दियां। अस उस कौम दे लोक आं। एह् पता निं केह् सोचा, इत्थूं लखनपुरा पारा आइयै ते साढ़ा भविष्य एह् तैऽ करङन। में थुआनूं सिद्धी एह् गल्ल आखना, खन्ने पन्ने जां दब माधव निं चलनी ऐ। गल्ल चलनी इत्थै डोगरी, जेह्ड़ा करेगा उइयो इत्थै रोएगा, नेईं ते इ'नें लोकें ना अस छित्तर लाई तोड़ने। हून मता निं बलाओ, देशद्रोही अग्गें मिगी लग्गा दा आखां, खैर मेरे कन्नै कन्नै तुस बी उस कैटेगरी I जाएओ, लेकिन स्टेटहुड बापस ले बिना मिगी लग्गा दा लड़ाई मुक्कने आह्ली नेईं ऐ। ओह् स्टेटहुड इ'नेंगी बापस देना पौनी, क्योंकि ओह् साढ़ा जेह्ड़ा लोकें दा अधिकार हा, साढ़ा मान और सम्मान हा। अगर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदे प्रति बी निश्ठा रखदे, उ'नें आखेआ इक विधान इक संविधान होआ, उ'नें एह् नहीं आखेआ कि तुस इक स्टेट गी तोड़ी ओड़ो। उ'नें एह् गल्ल नहीं। तुस मिगी दस्सो, किस हिंदुस्तान दे कॉन्स्टिट्यूशन दा तुस हवाला बार-बार दिंदे ओ? किस हिंदुस्तान दे तुस आखदे ओ कि इक झंडा इक विधान गी तुस आखदे ओ? स्वर्गीय महाराजा हरि सिंह होरें जिस बेल्लै विलय नहीं होए दा ना, ते उसलै जाइयै आखेआ कि मैं सबसे पहले भारतीय हूँ, ओह्दे बाद राजा हूँ। एह्दे कोला बड्डा राष्ट्रवाद दा प्रमाण होर कु'न्नै देना? ते तुस उस राजा दे प्रति, उस महान हस्ती दे प्रति तुस एह् निश्ठा रखदे ओ कि ओह्दा मान सम्मान तुस डगाई ओड़दे ओ। ते आखिरी बिच अस इ'यै आखगे, भाइया, डोगरे कन्नै मत उलझेओ। एह् कबड्डी बिच ऐसा निं होऐ, निग्गर सट्टां बी दो लग्गियां ते बाद बिच तुस रोज सेके गै दिंदे, ते चुनाव बिच सेके लग्गी गै जाने, पर दूए सेके बी लग्गी जाने, लेकिन स्टेट साढ़ी जेह्ड़ी बापस करी ओड़ो सानूं। प्रताप जी, चलिए, आप एक सोशल एक्टिविस्ट हैं, यूथ से भली भांति आपका मिलना रहता है उनसे। तो रहबरे खेल की अगर बात करें, 3000 रुपया उनको पूरे मंथ का मिलता है, तो 100 रुपया उनकी, मतलब, एक दिन का मान लीजिए, तो उनके घर का खर्चा है, माता पिता हैं, बच्चे हैं, कई मेडिसिन, दवाइयाँ लेनी है। मतलब, आप इस तरह से कैसे देखते हैं, जो हमारा गुरु है, फिजिकल एजुकेशन का जो टीचर है, अगर वो किसी और देश में या स्टेट में होता, उसकी सैलरी बहुत ज़्यादा होती। तो अगर आप हमारे जम्मू कश्मीर यूटी की बात करें, यहाँ पर उनको 3000 मिलता है, तो इसको आप कैसे देखते हैं? दिक्खो, तुसें आखेआ कि युवाएं दी गल्ल, दिक्खो, में रविंदर रैना कन्नै बी असें कट्ठे कम्म कीता। सेंट्रल यूनिवर्सिटी आंदोलन समिति बनी, जिसलै में सचिव हा, ते ओल्लै प्रचारक हे। ऐसा निं इं'दे कन्नै बड़ा करना, लेकिन इ'नें पता निं ओह् केह्ड़ी बूटी उ'नें घोलियै खलाई ओड़ी कि एह् फिरी ऐसा बंदा है नहीं एह्। पर शायद आखदे सियासत दा रंग चढ़ी होना। दिक्खो, बाकी तुसें रैवरे खेल आह्लें दी गल्ल कीती, क्यों निं चलदा गुजारा? आयुष्मान भारत इ'नें खोह्लेआ, दवाइयां दिक्खो किन्नी सस्तियां लब्भा दियां। बाकी 5 किलो इ'नें कनक चौल देई ओड़े, किलो दाल देई ओड़ी, होर केह् चाहिदा? फिर बी तुस यार, फिर बीजेपी की भंडा दे? मिगी लग्गा पक्का कोई दुश्मनी तुं'दी। इन्ना किश देई ओड़ेआ मोदी साह्ब ने, होर केह् देना मिगी दस्सो? पानी ऐ ते पानी मारे फ्री लब्भा दा, चनाब बगा दा, तवी बगा दी, होर केह् चाहिदा? बड़ा ऐ 3000 रपेआ। दिक्खो, सिंपल जेही गल्ल ऐ, सिर्फ अस, ठीक ऐ, एह् निं, शर्मे गी है निं, जिन्ने मर्जी इ'नें टुमके कराओ, इ'नें मोएं गी कोई शर्म निं ऐ। खाल्ली इ'यां सुनियै इ'यां बल्लें मूंह उद्धर, ओह् अजकल पड़का पाए दा निं, ओह्दे कन्नै मूंह खट्टी लैंदे। पर इक असलीयत ऐ, अपने इ'नें तनखाहियां तुस दिक्खो, डबल करी लेइयां असैंबली लगदे ऐ, लेकिन इ'नें लोकें कन्नै तुस इन्ना इनजस्टिस करा करदे ओ। और जिसलै वोट मंगने दी बारी आंदी तां एह् आखदे, और सिद्धा जेहा कार्ड ऐ, राम मंदर बनाई ओड़ेआ असें, म्हाराज, पाकिस्तान गी मटाई ओड़ेआ, पीओके असें बापस लेई लैना, असें म्हाराज चाइना गी पिच्छें खदेड़ी ओड़ेआ। इ'नें मुद्दें कन्नै कुसै घर दा ना चु'ल्ला निं जलदा ऐ। ते मिगी लग्गा शायद एह् रविंदर रैना ने बी सोचना चाहिदा, शायद एह् निर्मल सिंह होरें बी सोचना चाहिदा, और मिगी लग्गा अविनाश राय खन्ना और राम माधव ने बी एह् सोचना चाहिदा, और सब तों बड्डी गल्ल ऐ नरेंद्र मोदी होरें बी सोचना चाहिदा। फिर उ'ऐ गल्ल आई, फिर में बड़े थाह्रै बोलना होन्ना, दिक्खो, प्रधानमंत्री ओह् चाहिदा जेह्दा ना टब्बर टोर होऐ, मन दी गल्ल टब्बरा कन्नै करै ते कम्म दी गल्ल जनता कन्नै करै, ओह् प्रधानमंत्री चाहिदा। जिसलै प्रधानमंत्री तुस बिना टब्बरा आह्ला बनागे, म्हाराज, उ'न्नै मन दी गल्ल बी तुं'दे कन्नै करनी ते कम्म दी गल्ल फिर भुल्ली जंदा। ते एह् स्हाब ऐ, ते एह् सिद्धी जेही गल्ल ऐ, मन दी गल्ल एह् निं आखने भाइया, तुस करो टब्बरा कन्नै अपने, अगली बारी जनता गी आखगे कोई ऐसा प्रधानमंत्री बनाएओ जेह्दा टब्बर टोर होऐ, कम से कम मन दी गल्ल घर करियै कम्म दी गल्ल ते करै ना। एह् म्हाराज ऐतवार होंदा मन दी गल्ल ऐ, मन दी गल्ल ऐ ते ओह् कम्मा दी गल्ल रौंह्दी निं ना। इ'यै स्हाब ऐ, इस्सै बजह कन्नै ना साढ़े रैबरे खेल आह्ले बी सफर करै। बाकी अस उं'दे पूरी तरह कन्नै अस उं'दे कन्नै ऐं, जिन्ना होई सकै अस उं'दी गल्ल बी करने दी कोशश बी करगे बी स्हेई। लेकिन इं'दे कन्नै इनजस्टिस दिक्खो, मेरे हत्थ है निं कि में दोआं। इक रैबरे खेल आह्ले के रम्स आह्ले बी हैन, उं'दे कन्नै पीडीडी आह्ले डेली वेजर ऐ, पीएचई आह्ले डेली वेजर बी हैन, किन्ने गल्ल करिए। लेकिन नेईं, शर्म आ दी इ'नें कोल, केह् करचै? कदी एह् बम बम बोले च भोलेनाथ होरें लेई जंदे, कदी एह् 370, 35 ए गी लेई जंदे। हून पीओके ऐ, दिक्खो कौनू आंदा, ते जदूं आंदा ते अस बी म्हाराज इं'दे कन्नै। चलिए प्रताप जी, आपसे मेरा एक आखिरी सवाल रहेगा। जो सबका साथ सबका विकास का ही नारा था, सबने बीजेपी को वोट दिया और बीजेपी सत्ता में भी आई, तो अब आपको क्या लगता है कि ये दोबारा इलेक्शंस में आने के लिए क्या दोबारा से लोगों को लॉलीपॉप देंगे? म्हाराज, दोबारा दूरा निं आना, केह् गल्ल करा करदे तुस? एह् भुल्ली जाओ, एह् उं'दे होई गेदे। ओह् रविंदर रैना ना, रातीं सुत्ते रेह्, इ'यां सपना दिखदा हा, में ते मुख्यमंत्री बनी गेआ। ताइयें ते बाह्र आई आखदा, एक तरफ मुख्यमंत्री शपथ लेगा। सुत्ते रेह्, दिक्खो, सपना दिक्खना अधिकार ऐ ओह्दा, दिक्खा दा, दिक्खन देओ ना। मिगी लग्गा तुहानू बी कोई आपत्ति निं होनी चाहिदी। दिक्खा दे सपने, बाकी दिक्खो, सबका साथ कीता ना। पिछले दिनें सत शर्मा दी इक वीडियो वायरल होई, तुसें दिक्खेआ, जगह घेरने दा। हून इं'दे इक होर उप्पर एफआईआर लग्गी, होर लाने आह्ला बी बीजेपी दा, उ'न्नै बीजेपी दी इलैक्शन बी लड़ी दी। ते दिक्खी लैओ, सबका साथ होआ करदा, लोकें दी जगह घरोआ करदियां, इ'यै विकास। दिक्खो, ठीक ऐ, गल्ल एह् ऐ कि मोदी साह्ब थोह्ड़ा गलत करियै सबका दी जगह उ'नें अपना लिखना, अपना साथ ते अपना ही विकास होआ करदा इं'दा। बाकी आने आह्ली गल्ल तुस भुल्ली जाओ भाइया, तुस हून पीओके बिच्चा वोट लैगे, जम्मू बिच्चा निं थ्होन लगे। ते टनल पार आह्ले वैसे बी तुं'दे लेई ओह् मुंगला लेइयै बैठे दे, तुस पार टप्पो, दिक्खो कि'यां निग्गर टकांदे तुसें। एह् गल्ल ऐ कि इ'नें आना औना निं ऐ, ते तुस बी इ'यां निं कुतै जाइयै इ'नें खुश करेओ ऐ। अजकल वैसे में दिक्खेआ इक दो चैनल आह्ला रक्खे दा उ'नें, बस उसी इंटरव्यू देना, ओह्दे बिच आखदे, "असें म्हाराज मुख्यमंत्री बनाई लैना, असें सरकार बनाई।" ना बननी सरकार भैया, ते ना बनना इं'दा कोई मुख्यमंत्री, ते ना इ'नें परतियै आना। एह् पैह्लें बी इक हे ते हून मिगी लग्गा खरै जीरो उप्पर निं होई जान, इं'दी हालत ओह् होनी ऐ। ते बाकी सपने दिक्खा दे, दिक्खन देओ जी। एह् सारे वैसे मुख्यमंत्री बना दे, लेकिन रविंदर रैना ओह् दिक्खा दे, सपना अधिकार ऐ उं'दा। नींदर गाढ़ी लै दे न, क्योंकि इसलै तामझाम थ्होए दा, एसी मिगी लग्गा सरकारी कोठी ऐ, एसी उत्थै चलदा होना। साढ़ी ते चलो फ्लक्चुएशन होंदी रौंह्दी, जां लाइट आंदी, उत्थै फुल टाइम लाइट आंदी, ते अच्छी नींदर लै दे, सपना दिक्खन देओ म्हाराज। इ'यां ते खु'ल्ली अक्खें कन्नै ते कदें मुख्यमंत्री बनन निं होना, ते सपने बिच बनी जान। अस बी इस चीज दी उ'नेंगी बड़ी बड़ी बधाई दिन्ने आं, एडवांस दिन्ने आं, म्हाराज तुस सपने च मुख्यमंत्री बनी जाओ। बाकी असलियत एह्, एह् निं आई सकदी हून। जी शुक्रिया। ये थे हमारे साथ सोशल एक्टिविस्ट प्रताप सिंह जम्वाल जी। जैसे कि इन्होंने कहा, भारतीय जनता पार्टी यानी जनता पार्टी लोगों के हित के बारे में सोचने वाली पार्टी, वादे, दावे तो बहुत बड़े-बड़े किए, पर ग्राउंड लेवल पर कुछ भी नहीं देखने को मिला। वहीं अगर हम बात करें आने वाले इलेक्शंस की, तो अगर जनता के साथ जस्टिस नहीं हुआ तो आप खुद ही समझदार हैं। अगर इन्होंने अपने बोले हुए वादे पूरे नहीं किए तो फिर हमारी जो जनता है वो खुद ही समझदार है, उसे पता है कि उसे क्या करना है और क्या नहीं करना है। हम आपको हर दिन किसी ना किसी पॉलिटिकल लीडर्स या सोशल एक्टिविस्ट से रूबरू करवाते ही हैं और हमारे स्टेट ऑब्जर्वर के माध्यम से हम भी जनता से यही अपील करते हैं कि वो देखे सबका साथ और जो सबका विकास है, ये सिर्फ एक नारा बनकर ना रह जाए। तो इसीलिए और भी ऐसी ही अपडेट्स के लिए जुड़े रहिए स्टेट ऑब्जर्वर के साथ।